नौशहर फिरोज डिस्ट्रिक्ट रिपोर्टर अहमद हसन सुमरो बिरियासिटी मामूली गाल तां जहिड़ो 3 औरतुनि समेत 4 ॼणा ज़ख़्मी बिरियासिटी अस्पताल मुंतकिल एहतजाज बिरियासिटी भरसान ताली शहर में कलोड़ा बिरादरी जे ॿिनि धुरियुनि में मामूली गाल तां जहिड़ो थी पियो लठियूं लॻण सबबि 3 औरतुनि समेत 4 ॼणा ज़ख़्मी जिन में हुमेरा कलोड़ो रहीमा कलोड़ो फतेह खातू ऐं अहमद बख्श कलोड़ो ज़ख़्मी थी पिया ज़ख़्मियुनि खे बिरियासिटी अस्पताल में मुंतकिल कयो वियो आहे। उन सिलसिले में ज़ख़्मी अहमद कलोड़ो सख़्त एहतजाज कंदे ॿुधायो त घर वेठा हुआसीं मुखालिफ़ धुर जे बासरनि पनाह कलोड़ो अली अकबर कलोड़ो ऐं ॿियनि डंडनि ऐं लठियुनि सां हमिलो करे ज़ख़्मी कयो आहे। हिन ॿुधायो त दाली पुलिस वटि वियासीं जंहिंखां कार्रवाई नाहे कई। बिरियासिटी अस्पताल वियासीं जिते इलाज न थियो को बि डॉक्टर मौजूदु न आहे। हिन नाला अख़्तियारनि खां मुतालबो कयो त ग़रीब मिसकिन आहियूं। वाक़िए जो नोटिस वठी 62 जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई करे तहफ़ुज़ फराहम कयो वञे। केरु अगवा करे पनाह ऐं हुनजो पुटु ऐं ॿिया 8 माण्हू अंदरि जेके लिकियल आहे हिन जे पनाह जे घर में। पोइ हिन छोकिरीअ खे ख़बर पई हीअ बि माल जो कमु करे पई त उहा छोकिरी माना कोन खणी आई ॻाल्हि। पोइ हिन जे पोयां हीअ बि वयूं त पोइ वरिती टका नाला छा अथनि धकी हिन हुमेरा नालो आहे ऐं रहीमा ऐं फतेह खातू ऐं जे धका आया आहिनि उनजा नाला छा आहिनि? हुनजो पनाह अली ऐं अली अकबर ऐं ॿिया 8 ॼणा आहिनि नामालूम आहिनि जेके असां कोन सुञाता आहिनि बुटूं बदिलियूं आहिनि उन्हनि खे। असां ज़ुल्म कयो वञे SP साहिब खे अर्ज़ु आहे इहा सॼी घराई जेकी आहे न फ़क़ीर निज़ाम जी DC वटि आहे क्लार्क को उनजी माना बशर सॼो कमु थियो आहे। असां ज़ुल्म थी वियो आहे। असां साईं मजबूर आहियूं। असां हींअर बसि चऊं था असांखे ॿ रुपया प्रॉपर्टी वठे असांजी जान चुके असांजो कंहिं मतिलबु को कोन्हे हिते बि आयो मां हिते कुझु कोन थो थिए। हे असांजा नंगर उलायूं पिया। डॉक्टर पर हिते को आयो का कुझु कोन्हे फैसिलिटी। डॉक्टर साहिबु हिकिड़े खे मिठ कई आहे जंहिं पटी कई आहे डॉक्टराणी आहे ई कोन। कल्ह बि मां करायो आहे। कल्ह बि मूंखे रेफर करे ऐं मोकिले छॾियो अथई त एक्सरा वञी तूं नौशहरे मां कराया ऐं मुंहिंजो को बि तदारक कोन्हे। उहे मूं वटि लेटर बि पिया आहिनि। असांजो को बि तदारक नथो। रोज़ु मां